शंकर जी का श्रृंगार हो रहा है। दूल्हा जेकरे घरे बनल है, केहू मोजा पहिरावेला, केहू जूता पहिरावेला, फूफा माला पहिरे हैं, कुर्ता संभरी हैं, लेकिन हमारे शंकर जी का श्रृंगार कौन कर रहा है? शिव ही शंभुगन, शंकर जी के गण लोग श्रृंगार कर रहे हैं। शिव ही शंभुगन कर ही श्रृंगारा, आ जटा मुकुट यही मोर समारा। अच्छा बताई के ऐसा दूल्हा बनल जेकर मौर उतरल ना, कपार करके मौर उतरल ना उतरल। राम जी के मौर उतर गल कि ना? उतर गई। कन्हैया जी के मौर उतरल कि ना? उतर गई। विष्णु भगवान का मौर उतर गया कि नहीं? उतर गया। लेकिन शंकर जी का मौर कभी उतरा नहीं। चौपाई पढ़िएगा। शिव ही शंभुगन कर ही श्रृंगारा, आ जटा मुकुट यही माने सांप। शंकर जी का जटा है ये है, आ यही माने सांप। ये दोनों लपेट के मौर बनल। शंकर जी का मौर बनल। तुलसी बाबा जो लिखा तनी बोला तनी हम। शिव ही शंभुगन कर ही श्रृंगारा, जटा मुकुट यही मोर समारा। कर त्रिशूल यरु डमरु बिराजा, अचल ही बसह चढ़ी बाजही बाजा। कौने सवारी पर दूल्हा बनली? मारुति में। कौन सवारी है? बसहा बे। हाथ में त्रिशूल डमरू ले ले, कमर में बाघंबर, गोटई में सांप के माला, कान में बिच्छू के बाला। हमारे भोलेनाथ के तैयारी तो अजीब बा महाराज, ध्यान से सुने। शंकर जी जब दूल्हा बनली, अच्छा ही बताइए, शंकर जी के परिवार में जानवर सवारी हैं कि मारुति बोलोरो आ स्कॉर्पियो? जानवर पूरे परिवार। शंकर जी के सवारी क्या है? बसहा बैल, जानवर। शंकर जी के सवारी बसहा बैल। और शंकर जी की औरत का नाम है दुर्गा। शंकर जी की अर्धांगिनी का नाम दुर्गा। दुर्गा जी के सवारी कहा? बाघ, शेर। अच्छा तब बाघ या बोल लेके लगे कहल कोई जा तब मर्डर होई कि ना? नहीं होई, नहीं होई हो। बाघे के बोले के लगे करो तो खतरा नहीं है, तुरंत एक्सीडेंट होगा। शंकर जी के सवारी बसहा बैल और दुर्गा जी की सवारी बाघ। अगर एक पास करोगे तो तुरंत तुरंत एक्सीडेंट होगा महाराज। शंकर जी के एगो बेटा बने जेकर नाम गणेश हो। का नाम बा? गणेश। गणेश जी के सवारी मूस चूहा, और शंकर जी के गोटई में सांप। सांप या मुंह से के लग रहे तब मर्डर होई कि ना? नहीं होई, तबो नहीं होई। सांप मुंह से के लग रहे खतरा नहीं खे। धनी है भोलेनाथ। शंकर जी के पुत्र के गणेश जी की सवारी चूहा, और शंकर जी के गले में सांप। सांप या चूहा एक लग रहे तो खतरा है कि नहीं है? तुरंत खतरा है। शंकर जी के एक और बेटा बने जेकर नाम कार्तिकेय है। क्या नाम है? कार्तिकेय की सवारी मोर। कार्तिकेय की सवारी मोर, और शंकर जी के गले में सांप। सांप या मोर एक के लग रहे तो खतरा है कि नहीं है? नहीं बा तुरंत। लेकिन इतना खतराहू सवारी बा को वो झगड़ा भइल बा। शंकर जी दूल्हा बन गए। कर त्रिशूली अरु डमरू बिराजा, कर त्रिशूली अरु डमरू बिराजा। चलही बसह चढ़ी बाजही बाजा। जस दूल्हा दस बनी बराता, जस दूल्हा दस बनी बराता। कौतुक विविध होई मग जाता।
बोल दी शंकर भगवान की। कर त्रिशूल यरु डमरु बिराजा, चलही बसह चढ़ी बाजही बाजा। दुल्हा बसहा बैल पर चढ़ के तैयार हो गई। अब बुढ़वा बैल चलता है पड़े, अब बैठल बने शंकर जी पीछे पड़े। शंकर जी के मुंहवा के पड़े बा, आगे पड़ेगी पीछे पड़े, पीछे पड़े। ब्रह्मा जी कली एगो कार करी ना, हई बैल पहले रउरा घरे छोड़ दी, एते त सिंह बा, बुढ़वा बैल ससुरारी जाई, लोग बेइज्जती करके छोड़ दी। छोड़ी शंकर जी कहले करे बाद मत बोलो, रोज घास भुसाई खैले बा, आज रसगुल्ला बर्फी मिलित काहे बदल दी, ये चली। अच्छा 5 गो बेटा बाड़े, अब बड़का के बियाह तय भइल बा, आ छोटका लड़का लंगड़ बा, है तारे भाजता है तारे, तो लंगड़ा जाई कि ना? नहीं बोलोगे, नहीं जाई, नहीं जाई। 4 भाई बाड़े, एगो नीमन बा जोने के बियाह तय बा बड़का के, आ एगो लंगड़ा बा, लंगड़ा जाई कि ना? जाई, बिना ओकरे गइले पूरे ना होई। 5 बेटा बाड़े, एगो दोनों आंखी के सुर बा, टोआता। अब भाई बिहे जाई तो जाई कि ना? भले टोटो लड्डू खाई, नहीं जाई, नहीं जाई हो। 5 भाई निमर बाड़े, एगो बकलो लावा बा, कुछ बुझते नहीं के, उ नहीं जाई, जाई। अब हे तरह सुन लो, केहू का 5 मंजिला बिल्डिंग होके फाजिल नगर में, आ तोहरा कटरैन बा, तो बिल्डिंग निक बा कि कटरैन? नहीं बोलोगे, कटरैन में बुझा कि वीरेंद्र बाबा हमार 3 मंजिला है। केहू का मर्द बड़ा रुपया कमाता दुकानी से चाहे कुछ से, आ तहर मर्द तनी कम कमाता, तो वही के बुझा हमार मर्द अरब गइल बा, जना में बा तने में। केहू के बेटा मास्टर बा, इंटर कॉलेज के, डिग्री कॉलेज के प्रोफेसर है, इंजीनियर बा, प्रोफेसर बा, तोहार मर्द हर जोता बा, भैंस चरावता घरे बा, वही के बुझो हमरो मास्टर हो। अपन जौन बा उहे निमन बा उहे। केहू का पूरी पोला पनीर मशरूम बनल बा, आ तोरे घरे चटनी रोटी बनल बा, तो चटनिया ठीक बा कि मशरूमो पनीर मो, वही के बुझा चटनिया हमार रसमलाई है, रसगुल्ला। केहू के सोना बरसे कोनो मतलब बा मतलब? जब केहू घरे 1 कप चाय ना पिए के बाद, क्या मतलब है जी? अपने पर संतोष करे चाहिए। शंकर जी कहले जो मेरा है वही मेरा है। कहले गिरौरा सवारी ना मतलब, कहले कि ना, लेकिन बाबा लिखले बनी कि जस दुल्लह तस बनी बराता। आ कौतुक लिखत है, कौतुक कोनो के गोड़वे ना, कोनो के हथवे ना, कोनो के पीठी पर कुबर बा, कोनो के पेटे पर आंख बा, कोई मुखहीन विपुल को काहू, कोनो के हेपर से गटैया ना, कोनो के 10 मुड़ी बा। बापो बापी बारात जहां जाई तहां बवाल बा कि ना बा? शंकर जी की बारात जा रही है, लेकिन भोलेनाथ दुल्हा बन के चले। बाबा लिखले, आरी कौन माता वाला के, आरी चलली रे बरतिया, जिलवा हिलल बड़। बाबू हो, शंकर जी के बारात चलल त गांव तो छोड़ दा, गांव में जिला में गर्दा गर्दा मच गई। बोलो शंकर भगवान की। अरे जिलवा हिलल बड़ अगरदा, अरे उड़ल बाया समान, जिलवा हिलल बड़। ब्रह्मा चलले विष्णु चलले, सगरी बराती। ब्रह्मा चलले विष्णु, ब्रह्मा चलले विष्णु, ब्रह्मा चलले
संघवा में चलल बाबू हो भूत बरियाती भाई हो भूत बरियाती। कहले वीरेंद्र ए ब्याजी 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 हो कहले वीरेंद्र बाबा शिव जी के कथनावा जिलवा हिलल बड़े आरे गर्दा उड़ल बया समा जिला हिलल बड़े करदा उड़ल आसमान जिला हिलल बाड़े करदा उड़ल आसमान जिला हिलल बाड़े। बोल दी शंकर भगवान की। शंकर जी के बारात ससुर पहुंचल बा। राजा हेमांचल जी पूरा लाइट ला पूरा एकदम सजावट को के चकाचक कलसा धरवा के प्रेम से आदर से सम्मान से बैठल बरे। आ गांव के नियरे जब बारात गइल तो पहले पूरा गांव के लइका दौड़ल बड़े से। कौनो गांव पर बारात आवला तो पहले के जाला सियान जाले पूरा गांव के लइका गइले सो 500 लइका दौड़ल बड़े सो। आ जितना तेज गइले ओकरे पचगुना उन्हें से भागल बड़े सो। इन्हें से जितना रफ्तार में गइले सुनो ओकरे पचगुना रफ्तार में होने से जौन भाग के आवता तुरंत पहले फटकवे बंद करता। एगो लइका कलश माई रे रजाई उड़ा दे लौके मत कुछ महतरिया कल तेहू पगलाइए गल बड़े का देखले हो का देखले हो। लइकवा कल बाप रे बाप उ जमराज के सेना आवता उ बारात आवता बारात सबके घरे दूल्हा आवेला हाथी पर घोड़ा पर पालकी पर सूट बूट पहिरले उ दूल्हा आवता बैले पर बैठल बा बैले पर बल चलता है आगे पड़े दूल्हा बैठल बा पीछे पड़े। सबके घरे दूल्हा सूट बूट पहिरले आ उ दूल्हा उघारे बा बघम्बर लपेटले बा ए तरह हिलता। दूसर महतारी कल ते का देखले है लइका कल पहले खिड़की बंद कर खिड़की जंगला बंद कर। महतरिया कल तेहू पगल बेड़े का ते का देखले हो आ त कहत लोग एगो सांप बा हे बगीचा में 50 गो सांप है तरह फोय फोय घूमत आड़े सो। भूत प्रेत के गणना ना बा। हमारे भोलेनाथ की बारात है ना बाबा लिखे हैं कि कोई मुखहीन विपुल को काहू कोनो के गटइये ना कोनो के 10 मुड़ी बा। है लइकवा अपना माई से कहल आरे दुल्हा के रूप देखी अरे छौले बाबी पतिया आ माई रे हम ना जाई। लइकवा कलश हम तो नहीं जाई घर में से कोनो निकड़ी हो सोमत आ माई रे हम ना जाई। गांव भर के अइली मऊअतिया माई रे हम ना जाई। गाँव भर के अइली मऊअतिया माई रे हम ना जाई। गाँव भर के अइली मऊअतिया माई रे हम ना जाई। दुल्हा के रूप देखी दुल्हा के रूप देखी छौले बाबी पतिया माई रे हम ना जाई माई रे हम ना जाई। गांव भर के अइली मऊअतिया माई रे हम ना जाई। गाँव भर के अइली मऊअतिया माई रे हम ना जाई। गाँव भर के अइली मऊअतिया माई रे हम ना जाई। बोल दी शंकर भगवान की। सारा लोग जितना लइका रहला चुप। अच्छा कहीं लइका चुपा जा तो जो बुझाई केहू बा लइका जरूरी है कि ना। वीरेंद्र बाबा तई कहले हे दुर्गा माई हे भोलेनाथ जे के एगो दूगो देले बड़ा 4 गो औरी 2 घर गड़गड़ाइल लो। हाथ न हिलावा लइका जरूरी हमें भाजा मत कतड़ी एके गो निक बा। हाँ जौने घर में 2-4 गो लइका न रहे कोनो घर
जन घर में शीशा ना टूटल हो के, दीवाले पर गोजाइल न हो के, कुछ फूटल टूटल न हो के, वो घर हो। ई मनावे के चाहिए कि हे दुर्गा माई बारी फुलवारी फुलाइल है। 5 गो गार्जियन घर में बाणे, 3 गो 2 गो लड़का ना घर में रहे मन करी। बिना लड़का घर कैसा? ई मनावे के चाहिए कि हमरो घर नाती आओ, बेटा आओ, नतनी आओ, हमरो घर में बारी फुलवारी फुलाइल है। लड़कने से घर चटक लागल। बोलो शंकर भगवान की। सारा लड़का लुका गईल है। अब दुआर पूजा के टाइम आइल, नौजवान लोग है तर छरकत चलल बालो। दुआर पूजा में बोलावे खातिर लड़का जाला कि सियान गईल लो। अब 50 जने है तर गरजत जाता लो। आ शंकर जी के बरतिया में सबसे अगवा जौन रहल, जौने के हेपर से गटइये नहीं रहल। तकिया है ना, हेपर से गर्दन नहीं रहे, हेपर से मुंह नाक नहीं रहे। आई छरकत जाता लोग, ए द्वार पूजा के टाइम होल, चलिए चलिए द्वार पूजा में बारात में लेके चलिए। वह पूछा था जौने के गटैया है पर से ना बा, बारात ठहरने का स्थान कहाँ है? तो यानी कहले रे कौन बोलल है? तुलसी बाबा बड़ी अच्छी बात लिखे हैं, कोई मुखहीन विपुल को काहू, जौने के गटई नहीं बाई है बोला था बारात ठहरने का स्थान कहाँ है? तो जिन करेजा के कमजोर बलो 3 तो ढोई के बेहोश होता लोग। जने कहले कौन बोलल रे? कौन बोलल? जने कहले बुझाता है ये बोला था। तई कर सरे करे तो मुंहवे नहीं, तई कैसे बोली? फिर बीच में आई, कला सापे से पूछ रहे हैं बारात ठहरने का स्थान कहाँ है? और जितना नौजवान रहल लोग उतना तेज भागल लोग कि बाप हो बाप का कहीं। अजे भागता फेर आवत ना बा, धनी है हे भोलेनाथ। शंकर जी के बियाहे में जे भागता फेर आवत ना बा ना, भगले के फेर में दुआरे पर बारात आ गई। नारद जी माता मैना के बोलोले, कल माता मैना हमारी लगाई, हमार बाही पकड़ी। मैना कली नारद तू ही बियाहे का अगुवाई कैले बड़ा, नीमन कार कैले बड़ा, पहले चिन्हा दगी के का हो। शंकर जी के बारात में सबसे आगे ब्रह्मा जी रहली। ब्रह्मा जी के कोगो मुड़ी बा? 4 गो। कोगो? ब्रह्मा जी के 4 मुड़ी है। कोगो? 4 गो। 4 मुड़ी वाला पंडित जी आगे। मैना कहली कि बाबा ए नारद जी ये हमार दामाद हवा। नारद जी कहले दामाद नहीं हमें शंकर जी का नौकर हवा। दुआरे पर झाड़ू उड़ू लगावे ले। मैना कहली बाप रे बाप, जब नौकर इतना चैंपियन बने तो दामाद तक करेजा काट दी है। अभी हमारा गराती है। दूसरे नंबर पर विष्णु भगवान। मैना कली है दुल्हा हमें 4 हाथ वाला है, 4 गो हाथ बा। नारद जी कहले इहो नहीं हमें, इस शंकर जी के बारात रात बाजार उजार करे ले, खेते में पानी वो नहीं चलावे ले। मैना कली बाप रे बाप, जब हमारे दमादे के नौकर इतना बढ़िया तो दमाद तो हमार चौटक होइबे करी है। ए दादा जब शंकर जी के नंबर आयल तो नारद जी कहले अब बारातियन के देखी हम तन जा तनी बाराते में मिले एक जनी से। बुझ गए कि नंबर आ गल बा। बाराती में पहले के भागेला नहीं बुझाई। झूठ साथ जे बोले बा गलत सही पकड़ा ना जी है, नहीं पकड़ा जी है, धरा ना जी है जी।